सो जाएगा कि अब राजा रंग फकीर और कोई विमान पर चढ़ी चले तो कोई बांधे जात आवागमन की राह में आवागमन की राह में सतगुरु फेंकत डो किताब पर हंसा चढ़ न सके तो का सतगुरु का धर्मशाला हो दुनिया धर्मशाला हो दुनिया काहे अरे एगो आवेला रे एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला झरेला से झरेला झरेला से झरेला रेला से बुताला धर्मशाला हो दुनिया धर्मशाला हो दुनिया एगो आवेला रे एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया वाह एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला हो दुनिया एगो आवेला एगो जाला कादो धर्मशाला हो दुनिया ए महाराज ए मृत्यु लोक हो एमे जे जन्म ले लेबा ओकर मृत्यु बितोएबा चाहे राजा होके रंग होके फकीर होके केहू होके ये चीज से वंचित नहीं है ना प्रकृति के देन बा कि जेकर जन्म भइल बा ओकर मृत्यु होतय बा एक एक केहू टाल नहीं सकत सुनी कैसे कौन जैसन दानी रा और जस ज्ञानी बाली जैसन सानी दूरी यो धन अभिमानी कौन जैसन दानी रावण अज्ञानी ये धरती पर केहू ना रहे बाली जस सानी दुर्योधन जस अभिमानी कहल गया है महाराज की 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती ओकरो घरे में दिया ना कौन ऐसा दानी रहले
रावण असज्ञानी रहले लेकिन उहो धरती पर ना रह सकल उनहु के मृत्यु हो गई। कवि जी बतावत उनके कैसे कौन जैसन दानी रावण जस ज्ञानी बाली जैसन सानी दूरी योधन अभिमानी कि काल के ओलारी रे नहीं काल के अरे ओलारी नहीं उनको से रोकाला काल के उलार नहीं काल के उलार नहीं उनको से रोकाला धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला धर्मशाला दुनिया गीत के दूसरा भाव में कवि जी बताओ तो दासों के दास रहले राजा दशरथ जी दासों के दास रहले राजा दशरथ जी दासों के दास रहले राजा दशरथ जी अलख निरंजन जेकर सुर समरथ जी अलख निरंजन जेकर सुर समरथ जी अलख तीनों लोग के मालिक रहले तीनों लोग के राजा रहले राजा दशरथ लेकिन उनकर मृत्यु अपना लड़का के वियोग में हो गई। बताइए उतना लोग के मालिक बा राजा बा जब वो धरती के छोड़ के चल गई तो हमन में रोरा सब में का रखल बा दासों में दास रहले राजा दशरथ जी अलख निरंजन जेकर सुर समरथ जी राजा हरिश्चंद्र जेकर चर्चा यही लोक में ना ओ लोक में होत रहे सत्यवादी राजा हरिश्चंद्र जी एक बार कदो देवता लोग में मीटिंग भइल कि आखिर सत्य क्या चीज है सब लोग अपन अपन मत देता जो सत्य राम नाम सत्य है केहू कहता जो माँ कहूँ मैं अनुभव अपना सत्य हरि जगत सब सपना। वही बीच में नारद भगवान बीड़ा बजाओ हरि गुण गावत पहुंचल बड़े नारायण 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 पूछत रहे जी महाराज जी कैसन मीटिंग होता कैसन देवता लोग कहता कि सत्य पर चर्चा होता कि आखिर सत्य क्या चीज है के का कहता तो बतौले क्यों कहता कि राम नाम सत्य है तो नारद भगवान कहले कि ना राम नाम सत्य है तो राम के नाम के पीछे सत्य लागल बा हम अपन आँखी से एगो ऐसा सत्य देख के आओ तनी जेकरा नाम के आगे सत्यवादी राजा हरिश्चंद्र
वही बीच में खिसिया गुले ऋषि जी कहले जे पते लगा दे तनी कितना उ सत्यवादी बाड़े। लेकिन गीत के भाव कहे के बा दासों में दास रहले राजा हरिश्चंद्र जी, दासों में दास रहले राजा हरिश्चंद्र जी। छिछरी गायत्री जे कर लिखल शिवानंद जी, नीमन अबाउर दोनों एक चाल में चलाला। अरे धर्मशाला ह दुनिया ए जब मैं भरे के बाद महाराज मुआला के बाद दूजे को चीज गवाला नेकी या बॉडी निमन या बाउर तीने को चीज के होला बेकअप फुकत आप निमन काम को के जीवो लोग मोलो के बात कह के हो बेचारा बहुत बढ़िया आदमी रह, बेचारी बहुत बढ़िया आदमी रही हो। केहू से बोलत रहे निमने बात बोलत रही, निमने चीज समझावत रही हो। महाराज मोलो के बाद यही जा नरक का स्वर्ग बाटे। मोलो के बाद लोग गरिया आई कि ओ ज्यादा सरवा मर गई, धरती पर का पाप खत्म हो गई। केहू से सोच मुहे बातें ना करता, केहू से गरिए दे के बोलत रह। यही जे कमाए के बा, यही जे सब कुछ बा, खाली बुझला के फेर बा भाई कहे के बा कैसे अच्छा देखिए जोना दिवंगत आत्मा के हमने अंतरिक क्रिया में आयल बनी उनके पतोही की तरफ से बहू की तरफ से ये बहुत सारा पुरस्कार नहीं करे के हमने के दान कहनी जा जौन अंतिम क्रिया में मिलेला ओकरा के दान कहल जाला। यही में ऐसे कि आज के बाद माता जी से नाता सबको टूटले बा, खाली एगो नाम के रह जिनकी फलाना का मम्मी रहली है, फलाना का बाबूजी रहले है। ये बुझे वाली बात बा। बहुत रुपया के दान ओ देखिए ऋषभ बबुआ के तरफ से ये सैकड़ों रुपया के दान बा। अब बबुआ के पूरा मंडली के तरफ से हमनी का आशीर्वाद रही कि बबुआ पढ़ लिख के अपना गांव समाज ना पूरा देश के नाम रोशन करें। परम आदरणीय सम्मानित श्याम नारायण चाचा जी के माध्यम से इटौरा की धरती से सैकड़ों रुपए के दान मिला। परम आदरणीय सम्मानित प्रेमचंद चाचा जी के माध्यम से 2100 रुपया के पुरस्कार मिलल। पोलगी बा आशीर्वाद के प्रतीक्षा बा। आप सब श्रोता समाज के मंच के माध्यम से सादर जय भीम नमो बुद्धाय बा। सुरेश जी देवरिया कला बलिया के धरती से बागी बलिया की धरती से सैकड़ों रुपए के दान बा। पोलगी बा आशीर्वाद के प्रतीक्षा बा। आप सब श्रोता समाज के मंच के माध्यम से सादर जय भीम नमो बुद्धाय साहेब साधुवाद रही की माटी कहे कुम्हार से